अस्सलाम वालेकुम दोस्तों अॼु गज़ल पेश कयां थो। उमेद कयां थो तव्हांखे ज़रूरु पसंदि ईंदो। चितो अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। सिकनि पिया तोलाए कई सालनि खां, हा सिकनि पिया तोलाए कई सालनि खां, मुंहिंजे नेण उञारनि खे तो न सम्झो। अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। भरियां पियो मां अॻियां तुंहिंजे, हा भरियां पियो मां अॻियां तुंहिंजे, मुंहिंजे थधे शुकारनि खे तो न सम्झो। अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। ॾाढो ख़ुशि रहां पियो मां ॾिसी तोखे, ॾाढो ख़ुशि रहां पियो मां ॾिसी तोखे, मुंहिंजे ॾींहं भलारनि खे तो न सम्झो। अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। कन पारत पिया जेके पिरी तोखे, हा कन पारत पिया जेके पिरी तोखे, तन समुंड किनारनि खे तो न सम्झो। अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। हर हर घुमां पियो मां अॻियां तुंहिंजे सनावला, हर हर घुमां पियो मां अॻियां तुंहिंजे सनावला, मुंहिंजे तन लामारनि खे तो न सम्झो। अखियुनि जे इशारनि खे तो न सम्झो, मुंहिंजे वेसाकारनि खे तो न सम्झो। महिरबानी।